आदिवासी जात प्रकृति सरना धरम हो। आदिवासी जात प्रकृति सरना धरम हो। चितरंजन उराँव। ताली बजा दिए पुष्पा माँ के लिए। इतने सुंदर। यहाँ पर आकर के कीमती समय को निकालते हैं, यहाँ पर गुरुजनों की बात सुने। बिना गुरु का आज हमारा समाज अंधकारमय जीवन व्यतीत कर रहा है, झगड़ा झटी हो रहा है। चलिए, अजय बाबू। चलो। हाँ, तो इसन बरचका जेते भी आयो बाबा, भाई बहिन और धर्म गही अगुआ और मारे ने घसौं से जिया ती जय धर्मे और हम जय धर्मे। तो एंग्है 19 तारीख ती 7 रोज भी उपास रई, तो नेला पुरआ लगी, लेकिन आयो बआ लगी का 7 रोज और 7 राइत एकदम पूरा पूरा निठुर नन्ना रई। औंगे एतवार उल्ला पकड़ो उपास, तो होरमय बरके, नेवता चिआ दा होरमय के। 10 बजे गुट्ठी होरमय चइल बरके, काहे कि आयो टाइम चिचकी रई, 12 बजे ती आ पक्खे एकदम उपास हमके खतरई पक्खे। औंगे होरमर 12 बजे ती इज्जन बरके, और एन हूँ कुल कीड़न छोटा सा भजन पारम हूँ। इदिन पुष्पा आयो होके, इदिन नामे होता को तेंगा चा, तेंगा चा मन। हाँ, इदिन और नामे हो तेंगी आयो, धर्म गुरु बाबा चितरंजन बाबा बरो, पिंकी आयो, सावित्री आयो, और पुष्पा आयो का एरा हूँ आय करम का, और जैसे लगाई पता नहीं का।